Praise the Lord. Bhagyan Praise the Gursachi Lord. Krupinवर आमकां देवा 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 आमच्या आमच्या स्मरणात बाप्पाचे पुत्राचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. समीच्या बडव्यान बरी खबर हाडली आणि ते पवित्रात्म्यावरील गर्भेसली नमान मरे गुरपेन बदले समी तुझी संगता स्त्रियां भितर दोन सदैव आणि सदैव फळ योगशी चेंजेस भगवंती मरिये देवाचे मै आम्हा ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. अंधव सपूत मनी झालं आणि आमच्या मध्ये जेल आपले सुद्धा नमान मरे सकन आपले समयाची साकन तुझ्या सध्या बरोने म्हणजे तो जा नमान मरे गुरपेन बदले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ योगशी चेंजेस भगवंती मरिये देवाचे मै आम्हा ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. आणि देव सपूत मनी झालं आणि आमच्या मध्ये जेल नमान मरे कृपेन बदले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे मै आम्हा ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. भगवंती देवाच्या माय आम्हा पासोत विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही फौजांच्या खातीर माग्या येसम्या बडव्यान बरी खबर दिले तुझ्या तुझ्या पुत्रा पुतान ख्रिस्तान क्रिस्तान मोक्षपण भितर झाला आम्ही त्या झाल्या कष्टाने त्या कसा कष्टाने जीवनपणाच्या कुसाकडे आनंदात आम्ही पावते जीवनपणाच्या आनंदात किती आम्ही कृपा पावते आमच्या तुझे तस्करकडे कृपा बहुत आमच्या म्हणता अंतस्ताने त्याच वतमागता ख्रिस्तांच्या त्या सुम्यामरी पाठ फाटा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवाकडे बडूया तुझ्या राखणे सगळींच्या दारात का दिला तुझ्या ताब्यात तुझे मोठे वाडा चलाय आमेन. ससनासो विश्वजितांका आणि आणि निरंतर काळांचेर कुंपण समाधानांसरत्ने विषय घेऊन दे आमेन. एकडी बोरम चेदळे आम्ही दंपिया आईसहो दीस आमच्या समियान और त्या आनंदाने भरपूर शांत पाव केला परत ते प्रियम कांताने संगत हाडला त्याची स्तुती करो आणि त्याची हुबळीक गाव त्या आमच्या समियाक आम्ही आराधन करी त्याचे राज प्रगट करून त्याने आमका समेस्तांक विल्सन काढला ताची बरी खबर हेरांक कळीत करून ताने आमका हरी एकल्यांकी नेमला त्या आमच्या सम्याक आमी अर्घां दिवया ताचे उतर प्रगट करून ना फावो तरी ताने आमका नेमला त्या आमच्या रायाक अर्घां दिवया त्या आमच्या रायाक होगळसिया ताने सगळो दीस कालच्या राती तावन आमकां राखून व्हेला आमच्या मोगाच्या कुटुंबाच्या वडिलांक सेजा मारयांक ताणे राखला कसले अवघड ये नाशिल्लें ताणे आमकां आनी एका अवघडात तावन सोडयला त्या आमच्या सोडवंदराक आमी अर्घां दिवया काळोखाच्या बंदेन जियेतल्यांक सुटका दिवंक तुर्तान ये म्हणून आमी ताका उलो करता काळोखाच्या राजा तावन ताणे आमकां भायर हाडला उजवाड आमच्या जिवितांत ताणे हाडला त्या उजवाडाच्या रायाक आमी येता एक घडीभर आमच्या उतरांनी स्तुती करया
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. अर्गात का जिस अर्गात का जिस अवलक्त का जिस महिमा तो का जिस स्तुति तो का जिस नमान तो का जिस वंदन तो का Thank you, Father. Praise you, जय Father. जय तो Thank you, का Jesus. जिस Praise you. हर्षिता तुझे नाम Praise you. जिस Glory, glory. होसाना Hallelujah. Hallelujah. होसाना Hallelujah. होसाना Hallelujah. होसाना Hallelujah. होसाना Hallelujah. Hallelujah. जेसुराया Glory, जेसुराया glory, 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 glory. जेसुराया मोर येन Jesus, खलती Jesus, मान गल्या Jesus, बरी Jesus, Jesus, आम्ही तुझ्या Jesus, उठ्ठा Jesus, खलती मान Jesus, गलोंगम का तू Jesus, Jesus, शिकैचीस Jesus, शिकैचीस Jesus, तुझी Jesus, वाट Jesus, आमच्या Jesus, जीवितांत Jesus, आम्ही Jesus, सोलोंगम Jesus, का तू Jesus, Jesus, शिकैचीस glory, glory, हालेलुया glory, glory, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Yeah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 Jesus. glory, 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 Jesus, glory, Jesus, glory, Jesus, glory, Jesus, glory. Jesus, Ardhantu ka Jesus, Ardhantu ka Jesus, Hallelujah, हर घात का Hallelujah, जगह नाम का Hallelujah, धन्यवाद Hallelujah, का Hallelujah, महिमा का Hallelujah, thank you Father Hallelujah, thank you Jesus Hallelujah, thank you Hallelujah, Holy Spirit praise you Father Hallelujah, praise you Hallelujah, Jesus praise you Hallelujah, Holy Spirit thank you Lord thank Hallelujah, you Lord thank you Jesus Hallelujah. Hallelujah, Hallelujah. Hallelujah, Jesus, Jesus. Hallelujah. Hallelujah. त्या पहिल्या कणात आम्ही जेजूक समर्पण दिवया आमचे कुटुंबाचे जिवीत त्या कुटुंबांतचे अनुबंध निरासपण असमाधान झगडी ते जेजू कुर्सामळा दर्पिया आवय बापईमध्ये भुरग्यामध्ये संबंध जेजूक समर्पिया गो बैलांचो संबंध जेजूक समर्पिया लहान रिजनापासून डायव्हर्स म्हणलो शब्द त्यांच्या जीवितांत आईला ते जेजूक समर्पिया अनैतिक संबंध जेजूक समर्पिया जेजू हलत्या आणि बळ्या काळजाच्या आज आमच्या कुटुंबात असलेल्या हर एकल्यांक तू आशीर्वादाने बोल आम्ही जी कोणापासून हांगासर आम्ही मागून कायल्या तांचे कुटुंबाचे जिवीत आशीर्वादान बोल तांच्या कुटुंबात असल्या हर एका भुरग्यांक वडिलांक तू राखून वर चड आनी चड बेसांवां तांच्या जिवितांत वळो निश्चय कर म्हणून ह्या पहिल्या कडांत आमी मागया हे उत्तर आमी भक्तीपणान रिपीट करया Psalm 67 verse 6 and 6 7. verse 7. पृथ्वीन आपले पीक दिले पृथ्वीने आपले पीक दिले देवान देवान आमचे देवान आमचे आमचेर आशीर्वाद आशीर्वाद केलो केलो देव आमका देवांका आशीर्वाद आशीर्वाद दियो दियो सगळो सगळो संसार संसार ताका ताका भिवून भिवून चलो चलो Psalm Psalm 67 6 67 and verse 7. 6 and 7 पृथ्वीन पृथ्वीने आपले आपले पीक पीक दिले दिले देवान आमचेर देवान आशीर्वाद आमचेर केलो आशीर्वाद केलो देव आमका देवांका आशीर्वाद दियो आशीर्वाद दियो सगळो संसार सगळो ताका संसार ताका भिवून भिवून चलो चलो Psalm Psalm 67 verse 67 6 verse 6 and and 7. 7 पृथ्वीन आपले पृथ्वीने पीक आपले दिले पीक दिले देवान आमचेर देवान आशीर्वाद आमचेर केलो आशीर्वाद केलो देव आमका देवांका आशीर्वाद दियो आशीर्वाद दियो सगळो सगळो संसार संसार ताका ताका भिवून भिवून चलो चलो नमान मरे कृपेन भरले समय तुझे संगत आसरे आम्ही तर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवंती मोरी देवाचे मये आम्हा प्रियांका तीव्र दिकर आता आणि आमच्या मरणाच्या घडी रामेन आमेन. ह्या दुसऱ्या खंडात आम्ही समर्पण देऊन मागया प्रत्येक रीतीन कोर्ट केस घराचे समस्ये प्रॉपर्टीचे समस्ये नवे घर कन्स्ट्रक्शनात धरला थंयसर कितें डॉक्युमेंटाचे उणेपण जाला होल्डर आसा ते जेजूक समर्पण दिवया नवी प्रॉपर्टी तांणी घेतल्या आज ह्या नव्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंटेशन जाते ना कोणाकी पयशांची हेल्प केला या कोणी आमकां रीण दिल्यात तांचे रीण फारीक करूंक जाते ना लोन घेतला बँकान फारीक करूंक जाते ना हाचे वरवीं मौन स्पर जाला जेजूक आमी समर्पण दिवया हर एक फायनान्शियल एरियाज तर जेजू कळीत आसा आणि खंडीत जावन जेजू ताचो कुंकेचो हात ताच्या दुतांद्वारे धाडटे ना म्हणलें बरोबर आणि हे आता उतर आमी भक्तीपणान रिपीट करया
Nahum 1:13. तुझेर भार घालता तुझेर भार घालता ते जेजू जेजू हांव आतां मोडून उडयतलो आनी तुज्यो सांखळी हांव तुटयतलो. Nahum 1:13. तुझेर भार घालता तेंचो जेजू हांव आतां मोडून उडयतलो आणि तुझ्यो सांखळी हांव तुटयतलो. Nahum 1:13. तुझेर भार घालता तेंचो जेजू हांव आतां मोडून उडयतलो तुज्यो सांखळी हांव तुटयतलो. ನಮ್ಮ ಆನ್ಮರಿ ಕೃಪೆನ್ವರ್ಲೆ ಸಮಿ ತುझे संगत स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जोगशी चेंजेस भाग्यवती मरिये देवाची माय आमोप्यांका तीव्र कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. ह्या तिसऱ्या कणात आम्ही प्रत्येक रीतीन मागया हर एका भुरग्यां पासत ही वासणा पासत आज भुरगीं ल्हान भुरगीं तांचे एग्जाम बरोवन आसात. तांच्या फुडाराच्या वाटेर ती चलोन आसतना सम्या जेजूचो आदार आनी तसो दैवीक आत्मो तसो प्रेरक आत्मो तांचेर आमी मागया. पवित्रत्म्यान ही भुरगीं आमची बरोवन दी. तांणी काडचे हर एक मेट तांणी चलची हर एक वाट जेजू तांकां राखून उरती. तांकां जाणवायेन आनी समजणुचो आत्मो तांचे वयर देऊन येवंदी. खरी इश्टागात करूंक तांकां जेजू शिकोवन दी. वायट इश्टागातीन सांपडल्यान जाल्यार जेजू तांकां परत्यान आपल्या हिंडा फाटी आपण हाडून दी म्हूण मागया. वायट समस्याक बली जाल्यान अंमल पिवणांक ती आसात. ड्रग्सा एडिक्ट जाल्यान मोबायल गेम टीव्ही सांवसारीक संगतींनी ती मेतेर जाल्यान मीस मागणे आनी जेजू तावन ती पयस गेल्यान जेजूचो दैवीक आत्मो तांचेर देवून येवं दी. तांची काळजां मनां परिवर्तन करून दी. तांणी कडच्या हर एका मेळटान जेजू तांच्या संगता रावून दी. आज कोणी नव्या कामाचे सोदमेर आसात. इंटरव्यू दिवंक आसा. इंटरव्यू दिवन तोपून गेल्यान बरें काम तांकां मेळटें ना. तांणी शिकपाचें काम तांकां मेळटें ना. त्या भुरग्यांक जेजू समर्पण दिवन मागया. बरें लायफ पार्टनराक कोणी आज सोदून आसात तांचे पासत आमी मागया. आज कोणी भुरग्याच्या देण्या पासत मागतात तांचे पासत आमी मागया. आज अनाथ आश्रमांत साबार भुरगीं आसात तांचे पासून मागया. तांची जतन घेवच्या त्या सर्वांचे जेजू आशीर्वाद देऊन येवंदी म्हूण मागया. आज साबार भुरगीं ऑटिस्टीक हायपर एक्टिव्हिजम तांतू आसात. तांकां सांबाळच्या आवय बापायचें दूख जेजूच्या पांया मुळां धरपी. तांकां सांबाळून व्हरून जेजू तांकां बरी कृपा जाणवाय दिवन दिवन मागया. आनी हे आतां उतर आमी रिपीट करया. जकारिया 9:16. त्या दिसा सर्वेस्वर तांचो देव तांचें तारण करतलो. गवळी आपलो हिंड राखचें तो आपल्या परचेक रखतलो. मुकुटा वयल्या मणका वसून ताच्या देशांत परजळटली. जकारिया 9:16. त्या दिसा सर्वेस्वर तांचो देव तांचें तारण करतलो. गवळी आपलो हिंड राखता तशें तो आपल्या परचेक रखतलो. मुकुटा वयल्या मणका वसून ताच्या देशांत परजळटली. जकारिया 9:16. त्या दिसा सर्वेस्वर तांचो देव तांचें तारण करतलो. गवळी आपलो हिंड राखता तशें तो आपल्या परचेक रखतलो. मुकुटा वयल्या मणका वसून देशांत परजळटली. ನಮ್ಮ ಆನ್ಮರಿಯೇ ಕೃಪೆಯನ್ನು ಬರಲಿ ಸಮಿ तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवती मरिये देवाची माय आमोप्यांका तीव्र कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. ह्या कणांत आमी प्रत्येक रितीन मागया. कॅन्सर म्हळ्यार पिड्यांत वळवळच्या आमच्या हर एकल्या भाव भयण्या पासून
विंगड विंगड तिचे कॅन्सर आणि ती वळवळतात. किमो असा ब्लड रिपोर्टा वेट करणार आसा लास्ट स्टेज म्हणून सांगला. ते दूख सोसून व्हरोंक तांकां जातेना. जेजुरा या तो तांचेर बिरमतीची दिश्ट घाल. मागीर आमी प्रत्येक रितीन आज कोण व्हेंटिलेटरार आसात, आयसीयूंत आसात, प्रत्येक रितीन जेजूचो हात आणि त्या हातांतल्यान वाळचे अमोलीक रगत तांकां त्या पिडेंतावन मुक्त करून दी म्हणून मागया. तांकां नव्या जिवान परत एकटीम भरून दी म्हणून मागया. आज कोण अवघडान सांपडल्यान तांचे पासून मागया. ह्या अवघडा वरवीं तांचे हात पांय माथ्याक ह्या हेर जाग्यांनी मार जाला. थंयसर जेजूच्या आमोली रगत वळून येवं दी. मागया आमी प्रत्येक रितीन ल्हान ल्हान भुरग्यां पासून वडिलां पासून ह्या वेदराक लागून ती घडये घडये शीक पडतात. शेळ, ताप, खोंकली, अस्थमा, सायनस जेजूक समर्पण दिवया. समर्पण दिवया आमच्या कुडींतले हर एक विश्व, आमच्या कुडींतलो हर एक जागो जेजूक समर्पण दिवया. पांय दूख, गंठी दूख, रंकाड दूख, गँग्रेन, युरिक ऍसिड, थायरॉइड, केस जळटात, मानसिक अस्वस्थ जेजूक समर्पण दिवया. कोणा ब्रेन स्ट्रोक जाला हाचे वरवीं एक सायड केल्या या कितेंय कुडींत उणेंपण जालां तर जेजूक समर्पण दिवया. हार्ट सर्जरी करूंक हांव म्हळ्यार ती सर्जरी बऱ्या रितीन जावंक जेजू कडेन करपा मागया. किडनी ट्रान्सप्लांट या किडनी स्टोन जाला, गाल ब्लॅडर स्टोन जाला, जेजूक समर्पण दिवया. त्या रक्तस्रावाच्या स्त्रियेन जेजूचे उस्त्राचे एक पोंत आपडले, केवल एक पोंत आपडले. ते आपडलेंच म्हज्या कुडींतली पिडा गुंड जाता म्हूण ती भरबसली. ह्याच भरवशान आमी जेजू कडेन मागया. पिड्यांत असल्या हर एकांक तुजी खुशी जर तर तांकां त्या पिडेंतावन तूं मुक्त कर जेजू म्हणून आमी घालतेपणी मागया. आनी हे आतां उतर रिपीट करया. Proverbs 17:22 संतोष बरीच काळीज कुडीक भलायकी कोण प्रतिष्ठ म्हण हाडां सुकयता. Proverbs 17:22 संतोष बरीच काळीज कुडीक भलायकी कोण प्रतिष्ठ म्हण हाडां सुकयता. Proverbs 17:22 संतोष बरीच काळीज कुडीक भलायकी कोण प्रतिष्ठ म्हण हाडां सुकयता. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरिये देवाचे मये आमोपिया खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. ह्या आखरेच्या कणांचा साथ दिसता जाल्यार आमी दिंबेर पडया. आमचे हात आमी वयर उबारया. ह्या सोम्या जेजूचेर भावार्थ आमी दवरया. ताची उतरां आमी नियाळया. तो सांगता तवळ तूं बचाव जातलोय, तुझे घराणे बचाव जातलें. आज आमकां कोणाक मागोवंक आसा तांचे पासून आतां आमी मागया. प्रत्येक रितीन ह्या झूम लायनीर युट्यूबार हर एकल्यांची जेजूची कृपा सतत दैवीक अनुभव देऊन हर एकलीन जेजूच्या मोगाचो अनुभव जोडून दीत म्हणून मागया. हे युट्यूबार सगळ्यो दीस हे मागणे ऐकतात तांचे पासून आमी मागया. कोणाक आमी मागोवंक आसा त्या मनशांक आमी उडासा काडया. तांचे नांव आमच्या मतीन धाडया. आज साबार जाणां कश्टांनी आसात. थोड्यांक कसलेंच तांणी सूख नासतना तांकां फॉल्स केसीर तांचे केस फायल केल्या. तांकां रिलीज दिनात, रिन्यूवल जातेना. मांयक वांक पाटी वेची प्रॉब्लेम आसात.
त्या समय तांचेर जेजूचो आशीर्वाद मागया ह्या घडी. मागया आमी आमच्या पवित्र सभे पासत, याजकां पासत, धर्म भाव भयण्या पासत, बिशपा पासत, फिरगज याजकां पासत, मागण्याचे रेट्रेट ग्रुप त्या लिडरांचेर आमी आशीर्वाद मागया. प्रत्येक रीतीन मागया ह्या लायनीर आसच्या हर एकल्यांचेर. लॉरेन्सिया फेर्नांडीस चे सर गरजां पासत आमी मागया. रिनी तिका बरें काम मेळच्या पासत, कन्फर्मेशना पासून ते वेट करन आसा. जिसराया ह्या भुरग्याची तूं बिरमत पाव. थरिता डिसोजा हे किती तिसरी गरज आसा ते जेजू कळीत आसा. अरुणमुल्या भावाक तिचो आपोड स्टेला पिंटो तिच्या हर एका गरजां पासत. तिका आसचे त्या गॅस्ट्रिक ट्रबल आतां जेजू तूं मुक्त कर. जुलिएट डिसोजा तिचे सर स्पेशल इंटेन्शना पासत. मारिया लेबो तिच्या सर गरजां पासत. जुलियाना मास्कारेनास तिच्या सर गरजां पासत. सबीना फेर्नांडीस, सिल्विया, स्टेला पिंटो, ग्रेटा डिसोजा, एक हायपर ऍक्टिव्ह ग्रँड चाइल्ड आहान म्हणले नाव त्याचे. अशी साबार जण भुरगीं आसा तांच्या पासून आमी माग जे सुदैविकत तांचेर देऊन येवन दी. तांकां जे कितें तांचे जिवितांत तांकां करूंक आसा तांचे तावन ते जारी जावन दी. जुलियाना मास्कारेनासचे सर तिच्या गरजां पासत आनी तशेंच जे कितें मिसिंग आसात हाऊस डॉक्युमेंट्स ते बेगीनच तिका मेळचे पासत. ग्रेटा डिसोजा तिच्या सर गरजां पासत. आरव, शांती पिंटो जे गोवाक अल्कोहोल आतावन भायर हाडूंक. आरव म्हणल्या भुरग्या पासत. रेइनर एक बरी सैरीक सुदारण आसा. बरी सैरीक ताका मेळच्या पासत. शांती तिचे सर फायनान्शियल इश्यूसा पासत. तिच्या शांती पिंटो तिका जेजू तिच्या पांयच्या गुदुकीतान सुटका दिवंदी म्हूण मागया. क्रिस्टोफर ह्या भुरग्याच्या वायट सवयीतान जेजू ताका बंदखडेतान मुक्त करून दिवन मागया. शांती पिंटोच्या हर एका तिच्या गरजां पासत. क्रॅस्टन व्हडल्या भुरग्या पासत. ह्या लायनीर आसच्या हर एकल्यां पासत आमी मागया. हांगासर कोणे मागोवंक सांगलां या पिटिशन बरोवन घालूंक आसा आशा आसा पण पिटिशन बरोवंक जातेना तांचे पासत मागया. ते सकडी गरजो पिटिशन्स आमचे काळजाचे अत्रेक मनाची चिन्ना जेजूच्या कुर्सा मुळांत रावन अर्पिया. आनी हे आतां उतर आमी रिपीट करया. ऍक्ट्स 16:31 ताणी म्हळें सम्या जेजूचेर वावर्त दवर तूं बचावतलय तुजें घराणें बचाव जातलें. ऍक्ट्स 16:31 ताणी म्हळें सम्या जेजूचेर वावर्त दवर तवळ तूं बचाव जातलय आनी तुजें घराणें बचाव जातलें.
Acts 16:31. Samia Jesu Samia Jerbawatlo. Ulto bachao zataloi. Tuje garani bachao zataloi. Naman Marie kurpen भरलेलं मी तुझे सांगता स्त्रिया भितरतून सदैव आणि सदैवी फळ तुझ्या खुशीचे जेजू आता नेमच्या पूर्णच्या गडी रामेन. हालेलुया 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 हिल्डा Maria Nancy Lobo Sylvia Pinto Aaron Austin Annalyn Rego Daryl Jacinta Joyce Molly Robert Kishore Vida Kelly Kathleen Lena Vaz Lidwin Valerian Sonal Audley Margaret D'Souza Henry Kristen Milburn Mary D'Souza Nancy D'Souza Pradeep Meneges Reena Arun D'Souza Teresa Kashmiri Trevor Tara Veronica Castellino Lancy Nirmala Yvonne सर भुरग्यांचे तुझा आशीर्वाद वयचेजो आज तुजेर भावात दवन आमी चलता जेजू आयचो हो दीस तुझ्या बेसावानी बर जेजू मरिये माय आमचे मगाळी माय आमच्या पासून तू विनाती कर माय तुझ्या पुताकडे आमच्या हरी एकल्याची गरजो तू उत्साह आमच्या संगात तुझे संगात आम्ही तेर भक्तीपण करू आमकां तू शिकय आणि फावक कर तुझ्या लागी मागता नामान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू देवाचे आम्हा प्रियांका विनंती कर आता नेमच्या मरणाच्या गडी रामेन. नामान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू नामान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक प्रेज द लॉर्ड. पण एक टेस्टिमनी दिवंक आसा जाल्यार दिव्यत आता वेळ आसा नंतर तुमकां टेस्टिमनी लावनशी तुमची टेस्टिमनी रेकॉर्ड करून या नंतर आमकां तुम्ही धाडयेत. आता मुखार पश्चाताप जिवीत बदला पार्ट 8 ब्रदर फ्रांसिस लोबोसो टो कास्टेलो हर्षेंच्या बरीन्स वेट टाइम 8 o'clock आणि इंडिया टाइम 10:30. हे उत्तर तुम्ही ऐकाया आणि हेरांकी या उत्तराचे लिंक शेअर करा. प्रेज द लॉर्ड. थँक यू जीसस. बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.